बरिस पहले हमने के परिवार में हमने के जवार में कैसन संस्कार रहे? मर्द लोग हाथे मुंह के लाते लबदा से डंटा से मेहरारू के मार के मुंह हाथ फोड़ दे उलू तो वो मेहरारू लोग के हिम्मत रहे सोझा तक के कह देवे के कि काहे मरल हो भले भोरे नैहर भाग जेलो पैदल ले रहे न चाचा ए बेरा ए हता इंजीनियर साहब है मौगी के तबड़ मारो ना नु बड़ होले बे जौने मुंह का मार दी थुथुर पर की कनपट्टी ले पर चोट लग जाए। पहले चाचा लोग पलंग पर बैठे खाई चाहे चौकी पर तो मेहरारू के हिम्मत ना रहे मालिक बरोबरी बैठे के खड़ा होकर है कोई व्यवस्था ना रहे पंखा हाँका हो अब मर्द मेहरारू का और नजर ना मिला नजर मिला तो मन बढ़ू हो जाए बरोबर बोले लगे बरा के जुवक भाई राणा प्रताप लो मौगी खाना दे के तनी अलमारी में सरिया वाला साड़ी तले खाइल बंद कर दले बड़े डार्लिंग नजर मिलाओ ना घोटा नहीं रहा है ये तक आंखी में है घी भी तरी चप चप घोटाई चल जाए समय के दोस्त पहले मर्द खास तो मेहरारू टुकुर टुकुर ताकत रहोस कि पति परमेश्वर हमें इतना प्रसाद छोड़ देते तो खा के तर जेते एबर तो मौगी खाती है मोरा टुकुर टुकुर ताकत रहे तने प्रसाद छोड़तू तो छोड़ के पारना को लेती है छठी माता जी अब बहरी निकला तो कहता कि ईश्वर के रंग बाजे ने मोढ़ा चढ़ा के घुमाता कौन रे बेटिया मोर दे घरे गइला पर सारी पावर हो राजा तमाम पश्चिमी सभ्यता हो जाय दो फुहर गाना ना फुहर हम गावल छोड़ दले बने एगो मीडिया वाला काहे ना ओत बदले हां सजा के एगो राइटर से जोहर कौन के रहल है कौन आर्यन पीके आर्यन जी क्यों लिखा आई सरवा वो बेरा कहर वाला संजना पर गुड रंगी लगल लग देवरा कटले बाबे गाल तत्काल लई हो चल चल तोरा माई से कहत काठी से खेसारी खोदले पौन के एथी में प्राण कर अटक रहे कमजोर के लगे जाले सो कमजोर के लगे है मीडिया ना ये लो रिकॉर्डिंग करता गाना डाली लू और मीडिया वाला जानता नहीं के हो इस सरवा 150 का माइक ले थुथुन में ठेका देले बड़ से जाता हां भाई और लड़का जोहर खा ले भाई सभ्यता में हमनी का कोई नहीं से गावा तैल बाबे नया पर होता रो घर तिलक बिया होता नु कि अपना घर के मेहरारून से माइक छीनेला केहू ना जौन भव तारा से नजर नहीं खमिला भसुर से परछावन के बारे जाके ब्रेक डांस करती है मेरे पिया के माने के रोके जाला का गावेली सो तिलकवा भी हवा में सावन मास से समधी काहे ना आइले कटहर के अधिकारी जी कटहर के कुआर व थाली में परोस देबा नाम धोके कहे सके मुड़िया गाड़ी जी ओकर माइक छीने जाला नो बाबा माने तोरा बताई कि माइक छीनेला ए जे मुंह से ब्यास लोग कुछ कह देता तो अश्लील होता हमने अब परछावनवा करेली सब हमने घर के मौगी लोई एक जगह रहेली सब पांचे देख पर आगवा टाली पर ऑर्केस्ट्रा वाला हाफ पैंट बनाई तरी से ठोके ठोके जुआ तक के रोके जाला ये हनुमान चालीसा काहे ना बजावले ये तो मर्दा मर्दी बा ये तो तारा घर के मेहरारू बेटी पतो सब जे रोके जाला युग बदल गई पुरनका गाना गाओ कैसे पुरनका गाई पहले दादी के देखला नहीं हे पर बोटाम रहे हे जा बोटाम घर बाई के बेलाऊ चले ए बेरा इनका भी हमें गरनी इनका भौजाई के ब्लाउज देखनी तो मुड़ी नीचे कोले भी गला ना पहनले रहली यू गला हमने से अपन मेहरारू सजाता नहीं क्या भोजपुरी सजा खातिर बेचैन बनी जा खाली अपन नाम बढ़ावे खातिर करता लो केहू नहीं के सजत खाली कमाए खातिर वार्ड नंबर 45 हाजीपुर नगर परिषद से पुरस्कार में बहुत बहुत वार्ड साहब संतोष कुमार गुप्ता जी हार्दिक शुभकामना हनुमान जी को चलो सब ठीक कैला हम ठीक करता नहीं जन लोग के निमन लगे तो ठीक हो के ह तो बीए पढ़ल हमन एमए कइले बड़े विधायक में खड़ा बड़े आ तू निमने खड़ा बड़ा आ तारा सोझे कोनो क्रिमिनल जीत गइल तो ओकरा साइन से नु ठीका पास होई तारा साइन कइले एगो चप्पल पास होई जेकर संगे पब्लिक बा ना पवन बाउर बड़ा ना खेसारी बाउर बड़ा ना प्रमोद प्रेमी जेकर संगे पब्लिक बा उहे अभिनेता हो वो कुछू कइले बा जेकर संगे पब्लिसिटी बा उहे नेता हो उहे अभिनेता